अच्छा चंद्रमा हाँ तस्थिवान भगवान आत्मा नहीं रुक दशैते पु जा, न डबल न छी, सिंगल। दस्थिवान भगवान आत्मा, तस्थिवान भगवान आत्मा दशैते पुंसि नायकाः रमा रुचि हाँ बोलो बोलो। अग्धि। आजे नेटवर्क नो वांधो आवे भगत तुम्हारे। सुनो चाची ने तो खबर 1 मिनट है गुरुजी। पीड़िता में हेलो गुरु जी। हेलो। हेलो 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 हाँ भगत, हेलो। हेलो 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 हाँ बोलो बोलो। रमा रुचिर नदी धेनुर तुमने दिखा सर्वाग्धि एकदम सर के, मैंने कितना उदार वचन दिया, मैंने सिर पर क्या दशा रवा तो दशेता है, त्रिशूनायका पौधे नहीं मिल गया हमें इसलिए समझानो गुरु जी। यहाँ रख दे, बाद में धो दूंगा यहाँ रख दे। ठीक है ठीक है। हाँ भगत, रमा रुचिर संभाल नहीं गुरु जी, नहीं। खबर नहीं गुरु जी हम मुंह बहले। हाँ ज्ञानम दी श्लोक है बोल लो। ओके, ज्ञान हम दे चालू करो, वांधो नहीं। ज्ञानम दधि पयो वर्म धनुर्वारि जगत तथा मधुना मनोहारि दशैतानि न पुंसके आगे आगे। ससा तद्यश्च यायच्च का किं त्वमहं त्वयम् इयं चेदं चैष चैषा चैतच्चा सावसावदः पिता माता स्वसा गौर्णौ स्रग्भूराजा पतिस्सखा हा हा गोपाः पपीर्हुः चमू स्त्री कति दिक् प्रधीः। धी महाप्राण भगत, चमू स्त्री कति दिक् प्राधीः। चमू स्त्री कति दिक् प्रधीः सुलूर्य वक्त्रीश्चानड्वान् पन्था ज्यायान् महान् स्वभूः सर्वस्सर्वा च सर्वे च द्वित्र्यादिश्च गणस्तथा। ओके अगर अकारांत हेलो। रामाः रामाः रामं रामौ रामान् हेलो रामेण भगत, तुम्हारा नेटवर्क अजी नसी वीक से बहुत, तुम्हारा आवाज बैकग्राउंड में वही हो जाए। हवे सांभजो गुरु जी। हाँ रामो रामा स्पीड रामा स्पीड देवा दे भगत। अकारांतः पुल्लिंगः राम शब्दः, स्पीड धीरे धीरे सा। अकारान्तः पुल्लिङ्गः राम शब्दः रामः रामौ रामाः रामं रामौ रामान्
रामाभ्याम रामैहि, रामाय रामाभ्याम रामेभ्यः, रामात् रामाभ्याम रामेभ्यः, रामस्य रामयोः रामाणां, रामे रामयोः रामेषु, हे राम हे रामौ हे रामाः। आकारान्तः स्त्रीलिङ्गः रमाशब्दः, रमा रमे रमाः। गुरुजी हवे आवाज के बो हवे, हाँ बरोबर छे, बरोबर रमा रमे रमाः, रमाम रमे रमाः, रमया रमाभ्याम रमाभिः, रमायै रमाभ्याम रमाभ्यः, रमायाः रमाभ्याम रमाभ्यः, रमायाः रमयोः रमाणां, रमायां रमयोः रमासु, रमे हे रमे हे रमे हे रमाः। अकारान्तः नपुंसकलिङ्गः ज्ञानशब्दः, ज्ञानं ज्ञाने ज्ञानानि, ज्ञानं ज्ञाने ज्ञानानि, ज्ञानेन ज्ञानाभ्यां ज्ञानैः, ज्ञानाय ज्ञानाभ्यां ज्ञानेभ्यः, ज्ञानात् ज्ञानाभ्यां ज्ञानेभ्यः, ज्ञानस्य ज्ञानयोः ज्ञानानां, ज्ञाने ज्ञानयोः ज्ञानेषु, हे ज्ञान हे ज्ञाने हे ज्ञानानि। ईकारान्तः स्त्रीलिङ्गः नदीशब्दः, नदी नदी नद्यौ नद्यः, नदी नदीं नद्यौ नदी दीर्घ से भगत नदीम नदीं नद्यौ नदीः, नद्या नदीभ्यां नदीभिः, नद्यै नदी नदीभ्यां भी नदीभ्यः, महाप्रणव नदी भी महाप्राण नद्या नदीभ्याम नदी भी दरेक जगह भी महाप्राण नद्या नदीभ्याम नदीभिः। अगला बोलो हाँ गुरुजी। नद्या नदीभ्याम नदीभिः, नद्यै नदीभ्याम नदीभ्यः, नद्याः नदीभ्याम नदीभ्यः, नद्याः नद्योः नदीनां, नद्यां नद्योः नदीषु, हे नदी नद्यौ। नदी भी महाप्राण इकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः। ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः। ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः। स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः। स्त्रियः स्त्रियः नहीं रस्व छे भगत स्त्रियः हाँ स्त्रियः स्त्रियौ स्त्रियः। स्त्री दीर्घ नहीं भगत स्त्रियः स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः। स्त्री
स्त्रियौ स्त्रियः स्त्रियं स्त्रिया स्त्रियम स्त्री स्त्रियौ स्त्री स्त्रियं गौ स्त्रियौ द्वितीया मत ये वही हो गए स्त्रियं स्त्री स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्री स्त्रियौ हाँ दो भी दोनों है स्त्रियम है और स्त्रीम है स्त्रियम स्त्रीम स्त्रियौ स्त्रियौ हाँ स्त्री स्त्रीम स्त्रियौ स्त्रियः आपको एक व्हाट्सएप भेजा हूँ, ये मुस्लिम है, बड़ा बोलो नंबर बोलो भगत तमे स्त्रीम स्त्रियौ या ऊपर स्त्रिया छे या काढ़ी अने यौ करवा या यौ लखवाने से बुक में लखी लेजो स्त्रियम या स्त्रीम स्त्रियौ स्त्रियः हाँ तो एक मिनट गुरुजी, हमारा गुरु जी बुक में तो स्त्री हो अच्छे अच्छा तो वांधो स्त्रीम स्त्रियौ स्त्रियः नहीं स्त्रीम स्त्रियौ स्त्रियः स्त्रीम स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्री स्त्री दीर्घ छे भगत भा महाप्राण अरे हाँ गुरुजी उनमें स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्रीभिः स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्रीभिः स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्रीभिः त्रिभ्याम ने स्त्रीभ्याम स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्री दीर्घ हाँ गुरुजी स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्रीभिः स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्रीभिः स्त्रिया स्त्रीभ्याम स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः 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 स्त्रियोः स्त्रीणाम् स्त्रियाः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु ह्रस्व भगत स्त्री स्त्रियाम ये वीडियो नहीं ना स्त्रियाम स्त्रियोः स्त्रीषु इनका नहीं स्त्रियां स्क्रीन शेयर किया है स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियां वीडियो ऑफ है और नहीं वीडियो स्त्रियोः स्त्रीषु ऑफ है गूगल स्त्रियां स्त्रियोः नहीं गूगल न्यूज़ नहीं देखा न्यूज़ नहीं देखा हाँ स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु
स्त्रीषु ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्रीं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्रीं स्त्रिया स्त्रियः स्त्रियाः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियो स्त्रीषु ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्रीशब्दः स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्रियाः नै नै स्त्री स्त्रियौ स्त्रियः इसमें दो कुछ जगह में दो दो रूप है आपको जो थोड़ा सेट कर दो मैं एक बार बोल दो बाद में आप सेट कर दो स्त्री श्रीयो श्रिय है ना स्त्री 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 स्त्रियो स्त्रिय हे स्त्री हे स्त्रियो हे स्त्रिय स्त्रियं स्त्रीं स्त्रियौ स्त्रियः स्त्रीः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रिये स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु वो तीन जगह में दो दो रूप है स्त्रियाः स्त्रियः स्त्रियाः स्त्रियः ओके स्त्रियै स्त्रिये और बोलने का धाट है ना ऐसा कुछ फास्ट होना संबोधन पहले ही बोलेंगे तो इजी हो जाएगा स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियो जय श्री स्वामी नारायण। हाँ भगत जो स्त्री यही छे त्यां स्त्री यही स्त्री ये बे रूप बन छे અને થોડીક આપણે સ્પીડ રાખશું વિભક્તિ સાથે નહીં બોલશું પણ સ્ત્રી સ્ત્રીયો સ્ત્રીયાહ સ્ત્રી હે સ્ત્રી હે સ્ત્રીયો હે સ્ત્રીયાહ સ્ત્રીયમ એક મિનિટ તમે ફરીથી બોલશો જે આવાજ નતો આવતો બરોબર હા એકવાર ફરીથી બોલું જો અમુક જગ્યાએ બે બે રૂપ થશે એકવાર જોઈ લેજો ઈકારાંત સ્ત્રીલિંગઃ સ્ત્રી શબ્દઃ થોડીક સ્પીડ રાખશું બોલવામાં સ્ત્રી સ્ત્રીયઃ હે સ્ત્રી હે સ્ત્રીયૌ હે સ્ત્રીયઃ સ્ત્રિયમ સ્ત્રીમ સ્ત્રિયા સ્ત્રિયઃ સ્ત્રીહ સોરી સ્ત્રિયમ સ્ત્રીમ સ્ત્રિયૌ સ્ત્રિયઃ સ્ત્રીહ સ્ત્રિયા સ્ત્રીભ્યાં
स्त्रियै स्त्रिये स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रिया स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु હા બુક માં છે જ ને એ રૂપ હા બોલો ગુરુજી ચતુર્થી માં ને પંચમી ષષ્ઠી માં આવશે ને હા ચતુર્થી પંચમી ષષ્ઠી માં ચતુર્થી માં સ્ત્રીએ હા સ્ત્રીએ સ્ત્રીએ પંચમી ષષ્ઠી માં શું આપેલું છે ત્યાં અલે ખાલી સ્ત્રી અહીં જ આપેલું છે અને સ્ત્રીયાહા સ્ત્રીયાહામાં પણ બે રૂપ બનશે સ્ત્રીયાહા સ્ત્રીયા હા ભગત બોલો ઈકારાંતઃ સ્ત્રીલિંગઃ સ્ત્રી શબ્દઃ સ્ત્રી સ્ત્રિયૌ સ્ત્રિયઃ હે સ્ત્રી હે સ્ત્રિયૌ હે સ્ત્રિયઃ સ્ત્રિયં સ્ત્રીં સ્ત્રિયા સ્ત્રિયં સ્ત્રીં સ્ત્રિયા સ્ત્રિયઃ સ્ત્રીઃ સ્ત્રિયા સ્ત્રીભ્યાં સ્ત્રીભિઃ उसको देख कर आना बस है ना वो एक है और आपको एक टिकट भी दिया है उन्होंने मुझे हाँ मुझे नहीं हेलो हाँ बोलो भगत फरती स्टार्टिंग थी बोलो गुरु जी हाँ ईकारांतः स्त्रीलिंगः स्त्री शब्दः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रीं स्त्रिया स्त्रियः स्त्रीः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रिया भगत भगत थोड़ा बोलने के लिए एक उसका एक ट्यून बना दो तो अच्छा होगा नहीं तो कंटेस्ट करने में मजा नहीं आएगा जैसा एक भगवान पद बोलते हैं ना गाना गीत भगवान का वैसा करते हाँ गुरु स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं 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 स्त्रीं स्त्रिया स्त्रियः स्त्रीः स्त्रीं स्त्रियौ होना है ये गलती है स्त्रीं स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रीः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रिये स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियौ स्त्रियां स्त्रियौ है वहां भी एक ग्रुप अलग ग्रुप स्त्रियां स्त्रियौ स्त्रियोः स्त्रीषु फास्ट भी आएगा अच्छा भी आएगा थोड़ी स्पीड रख जो ने भगत स्त्रिया हा एमा स्त्री यो अभी तक हो गया अभी धीरे धीरे उसको पास पढ़ना लो स्त्री स्त्री यो स्त्रिया हा स्त्रीम स्त्रीम स्त्रिया स्त्रिया हा ये थोड़ी स्पीड रख जो एमा सोता है जो कर जो बोलूं तूने हाँ हाँ
તેમાં ઓલું કેવું ને, પેલા સ્વામી ઓલું સમ વિભક્તિ બોલતો હતો ને, તેમાં વિભક્તિ ઉપર ધ્યાન જતું રહે છે. એ વાંધો નહીં, થોડુંક છોડવાનો ટ્રાય કરજો. એમને ઓલું શું થાય, એમને જે તે શું કહેવાય, જે ટ્યુન માં લીધું હતું ને એ ભૂલથી વચ વચ માં આવી જાય, એટલે એમાં ખોટું થઈ જાય છે. અંદર ટ્રાય કરજો. બસ ઉસકે સાથ એક ટાઈમ આ જાઓ. હા ઈ ઈ કાર બોલો. શું ગુરુજી, હા ઈ કાર અંતહ. ઈકારાંતઃ સ્ત્રીલિંગઃ સ્ત્રી શબ્દઃ સ્ત્રી સ્ત્રિયૌ સ્ત્રિયઃ. હે સ્ત્રી હે સ્ત્રિયૌ હે થોડી સ્ત્રિયઃ. ધીરે બજાજો. સ્ત્રી સ્ત્રિયો સ્ત્રિયઃ સ્ત્રિયમ સ્ત્રીમ સ્ત્રિયો સ્ત્રિયઃ એ સ્ત્રીહિ. સંબોધન પહેલા ઈ બોલ દેના, હે હે સ્ત્રી. સ્ત્રી, હે સ્ત્રિયો, હે સ્ત્રિયઃ સ્ત્રિયમ સ્ત્રીમ સ્ત્રિયો સ્ત્રિયઃ સ્ત્રીહિ. હા ગુરુજી. કોણ સ્ત્રી સ્ત્રિયો સ્ત્રિયઃ સ્ત્રી સ્ત્રી હે સ્ત્રી હે સ્ત્રિયો હે સ્ત્રિયઃ. સ્ત્રિયમ સ્ત્રીમ સ્ત્રિયો સ્ત્રિયઃ સ્ત્રીહિ. સ્ત્રિયા સ્ત્રીભ્યામ સ્ત્રીભિઃ. સ્ત્રિયૈ સ્ત્રિયે સ્ત્રીભ્યામ સ્ત્રીભ્યઃ. સ્ત્રિયાહ સ્ત્રિયઃ સ્ત્રિયાહ સ્ત્રિયાહ સ્ત્રિયા સ્ત્રીઓ, સ્ત્રિયાહ સ્ત્રીઓ. નહીં, સ્ત્રિયાહ સ્ત્રિયઃ સ્ત્રીભ્યામ સ્ત્રીભ્યઃ. યહ સ્ત્રિયઃ બને. હા દો દો. હા સ્ત્રિયાહ સ્ત્રિયાહ સ્ત્રિયઃ સ્ત્રીઓ સ્ત્રી સ્ત્રીણામ. દો રૂપ જો આયેગા સ્ત્રિયા સાથ સ્ત્રિયઃ મે બોલ દેના. સ્ત્રિયાહ સ્ત્રિયઃ સ્ત્રિયાહ સ્ત્રિયાહ સ્ત્રિયૈ સ્ત્રિયઃ. સ્ત્રિયે ઔ સ્ત્રિયામ સ્ત્રીઃ સ્ત્રિયઃ. સ્ત્રિયો. સ્ત્રિયામ સ્ત્રિયે સ્ત્રિયો. હા સ્ત્રિયાહ સ્ત્રિયઃ સ્ત્રીભ્યાં સ્ત્રીભ્યઃ. મને એક વાર ઓલો બીજા રૂપ એક વાર ફરીથી કહેશો તો એક વાર સ્ત્રિયો. કરેક્ટ કરી લો કે ખોટું. આ જો ભગત, સ્ત્રિયાહ માં સ્ત્રિયઃ બંને રૂપ બનશે પંચમી ષષ્ઠી. સ્ત્રિયાહ સ્ત્રીયઃ અને સ્ત્રીયા. અને સ્ત્રિયાહ છે જ ઓલરેડી, સ્ત્રિયઃ બનશે એક. અને હેલો સ્ત્રિયા બુકમાં લખી લ્યો. હેલો. હા તમારી પાસે બુક છે ને, એમાં લખી લ્યો પંચમી ષષ્ઠી માં સ્ત્રિયઃ, ચતુર્થી મેં અને સ્ત્રિયા ચતુર્થી માં સ્ત્રીએ સ્ત્રીએ, અને સપ્તમી માં સ્ત્રિયામ સ્ત્રીઓ. હા સપ્તમી માં સ્ત્રીઓ સ્ત્રિયામ સ્ત્રીઓ. હા એક જ મિનિટ ગુરુજી. નહીં પ્રિન્ટઆઉટ નિકાલ કે દીધો પૂરા. वो 10 10 शब्द जो होता है उसको एक बार केवल उच्चारण करके दे दो उनको, हाँ रिपीटेशन में वो डाल के करेगा तो हो जाएगा उसको. हो गया क्लास के लिए. 8 मिनट. हाँ भगत. ચતુર્થી માં સ્ત્રી હે ને ગુરુજી. હેલો હેલો હેલો. હેલો રણબીર હેલો. હા હા ભગત. જો ચતુર્થી માં સ્ત્રીયે સ્ત્રીએ સ્ત્રીએ બરોબર. ને ગુરુજી. હા સ્ત્રીએ. અને હા ગુરુજી. પંચમી પંચમી ષષ્ઠી માં સ્ત્રિયાહ સ્ત્રિયઃ. હવે બોલું ગુરુજી ફરીથી સ્ટાર્ટિંગથી. હા ઈકારાંતઃ સ્ત્રીલિંગઃ સ્ત્રી શબ્દઃ સ્ત્રી સ્ત્રિયૌ સ્ત્રિયઃ. સ્ત્રી હે સ્ત્રી હે સ્ત્રિયૌ હે સ્ત્રિયઃ. સ્ત્રિયમ સ્ત્રીમ સ્ત્રિયૌ સ્ત્રિયઃ સ્ત્રીહિ. સ્ત્રિયા સ્ત્રીભ્યાં સ્ત્રીભિઃ. સ્ત્રિયૈ સ્ત્રિયૈ સ્ત્રિયે સ્ત્રીભ્યાં સ્ત્રીભ્યઃ. સ્ત્રિયઃ
स्त्रियाः नहीं भगत, बिना स्त्रीभ्याम स्त्रिया स्त्रिया स्त्रिज बने साक्षात बोली जा, जो स्त्रिया स्त्रिजा स्त्रिज स्त्रीभ्याम स्त्रीभ्य। स्त्रियाः स्त्रियः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियाः स्त्रियः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियौ स्त्रियोः स्त्रीषु। ओके भगत, 5 मिनिट से हजी एक बार आ शब्द बोली जाओ, स्त्री शब्द आगे नव शब्द नहीं था इधर। हाँ ईकारांतः स्त्रीलिंगः स्त्रीशब्दः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रीं स्त्रियौ स्त्रियः स्त्रीः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रिये स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियौ स्त्रियोः स्त्रीषु। हेलो। हेलो ओके भगवान, आंसर दे रखिए। हेलो।